एन छोटा सन वीडियो कमआ काला लगी रई। जैसे एंग्है होरमर कुँड़ुख़र भइरो बहिन बगारी एम्है सरना हके चाला टोंका, सिरा सीता नाली, ककड़ो लाता, ढकनी चुम्मा, इदिन इन्ना दव लेकान मनाबअते बरआ लगदत। तो ई लेखा नन्नुम रओत, एम्है पुरखा ता धरम हके। तो जे नेला एन वीडियो कमचआन, अदी माध्यम एन तेंगा काला लगी रई इन्ना ढकनी चुम्मा धर्मेस बाबा सिरा सीता नाली ही इन्ना एन उदाहरण नना काला लगी रई। और वीडियो द्वारा निमा गे संदेश चिआ लेन, तो दव लेकान एरके। तो एन जे बाचन एंग्है बेंजा मंजकी रहचा 2003 नू, और एन शुरुआत नू किरकी रहचन 2006 नू, अउला ता शुरू शुरू किरकी रहचन ख़ने सिरा सीता ता अम्म बहुत निरंकाल रहचा। एरते एरते एन दव लेकान असन केरआन की ओन्दा दव लग्गिया और ओंडकम भी और ई लेखा इन्ना हूँ कालुम लक्कादर। एन तो अक्कुन परदेस नू रएन। तले कहिया दिन बरचन की और ओंघोन केरआन 2007 नू तो अइय्या ता अम्म मंजकी किरकी रहचा एकदम अमड़ी ही लेखा। तो एन्देर ही लेखा मनी अदिन हूँ एन तेंगा काला लगी रई। इन्ना समाज ता भाईगर बहिनगर दव लेकन काला लक्कादत और असन पूजा ध्यान नन्ते हुए आयन गोहरादत, बिनती भजन नन्ते हुए इन्ना। तो दव दव पूजा ननोत, दव दव बिनती ननोत। इन्ना एमा गे, कुँड़ुख़र गे, आ ढकनी चुमा, सिरा सीता नाली ता अम्मेन एमा गे इज्जत नन्ना लग्गो तबे एम्है ही निरंकाल रओ अम्म। और एम मा इज्जत ननोत तो आद हूँ खिधोर मा निकाली। तो अदी ही माध्यम ती एन तेंगा लेन इन्ना। जैसे डोभा ता अम्म शुरू एन किरकी रहचन ख़ने बहालिया ख़ने निरंकाल रहचा इन्ना तो ई लेखा डोभा कमचर और मतलब चारो चगड्डा ती घेराव नंजर चिच्चर इन्ना अम्मे उरखा पोल्ला लग्गी रई। और इन्ना एम कादत की एन्देर नन्दत ईद तो एम्है सिरा सीता ता नाली ता अम्मे हके आयो जो सिरजन पूजन नंजकी रई ककड़ो लाता। तो ई लेखम डोभा ता अम्म निरंकाल रहचा और अक्कुन हूँ एम ननोत निरंकाल रओ मगर एम एन्देर नन्दत ई जो पूंप, तीखिल, जो भी एम गोहरा बअदत और दव लेकन आयोन याद नन्ते हुए एम मन ती, तंग ती, इन्ना पूजा पाठ नन्नुम कादत और नन्नम चाही। एम्है पुरखा ता धरम हके, तो एम विरोध निंगन मा ननन निमन और ई लेखन आयो गोहरोत, हे धर्मे बाबा, हे चाला आयो, इन्ना एमन दुख रई अवंगे निम्है गुसन सुख बेद्दा गे बरआ लक्कदम आयो, एम्है परिवार नू, लोग नू, लक्ष्मी नू, इन्ना अन्न नू, धन नू आयो, दव लेकन पूरा नन्नुम रई और ई लेखम हिरदे दिल ती, हिरदे मन ती, हिरदे तंग ती पूजा ननोत, तो हर गुसन चाला आयो जिकी एमा गे। तो ई लेखम पूजा नन्ते हुए इन्ना बहिन बगरिन एन सुझाव चिआ काला लगी रई। तो जे उल्ला एन किरकी रहचन उल्ला आयो गर रहचर बहिन गर, तो सीधे आर इसन जो डोभा रई, अगल बगल तीखिल चिए, पूंप चिए, अइय्या मजूर रई। ई मला कि एम आयो ही कुक्कनुम तुन्दुम चिओन। तो इय्या मजूर अइरा, आयो एमन जनम चिचकी रई, करम चिचकी रई, रोज दिम काओत, रोज दिम तंगिन ननोत, होले आयो हूँ दुखे मनी का मा मनी। एम्है जनमका आयोन हूँ एम चीखनुम रअदम, चीखनुम रअदम, पूरा नन्ते करी, चुपे रए बिटी, चुपे रए बिटी। एक अम्म बई एम मेना मा मेन्दत, तो थोपिया थोपिया तो जरूर ननी एमा गे। तो ई लेखा एम अन्याय नन्दत, होले तनुकुन गड़बड़ मनी होले मला। चाला पूजा नन्ना रई ना, चाला ही शैतान रई। तो ई गलत बात हके, एम नना बलदत, और आ डहरेन बेद्दा बलदत, और एम अपने आप असन दुश्मन खड़ा मनदत, अपने आप नू एम खोड़ नन्दत धर्मन, इन्ना इज्जत मा नना लक्कदत आयोन, और मा इज्जत नन्ते हुए आयोन नुम दोष चिदत, तो आयो एवंदा सहो एम्है कत्थन एवंदा मेनो, तो ई लेखा अमके नना एंग्है समाज ता कुँड़ुख़ बहिन गर, आयो गर, तो अउला ता कत्थन एन हूँ बाचआन कि एरा आयो, इसन तो बहुत जगह रई, तो इजो आजो पूंपन चिए, नामे नन्ते हुए, बहुत जगह रई, खाली जगह, जरूरी रई एम अम्म नू तुन्दोत, तो ई जो पूंप रई, एरा लिखददय, ई जो तीखिल रई, ई कित्तो का मा कित्तो, तो अन्ने नू इन्ना, एम्है जो निरंकाल अम्म इन्ना, लेड़ो, फेड़ो मंजा केरा, तो ई लेखा मा ननोत होले एम्है समाज एवंदा सुंदर असन सफाई रओ। अपने आप नू सोचए, अपने आप नू सोचे कि एम एकासे ननोत होले, इय्या एम गंदगी मा फैलाबओत, और एम्है जो ककड़ो लाता निरंकाल रओ, अदिन सोचते हुए दव लेकन पूजा पाठ नने, और दव लेकन अदिन बआ तो नीम एन अक्कुन बआ लेन तो निमा गे हूँ दुखेम लग्गो। तो असन हूँ आ आयो गर हूँ बाचर एंगन कि एम अपन मर्जी, अपन मर्जी नने, नेकन एन रोकआ काला लकिरेन, मगर अपने आप नू नीम सोचे कि एरे कि एकासे पूजा पाठ नन्नुम कालोत होले एम्है जो डोभा थयम लेड़ो मा मनो, निरंकाल रओ। इन्ना ओड़ा, खाखा, जीव, जंतु, जम्मे गे इन्ना आयो वरदान चिआ लक्की रई, जम्मे गे आयो इन्ना अम्म चिआ लक्की रई, ताका चिआ ली, अम्म चिआ ली। तो अदिन एमा गे जब इज्जत ननोत, तो एमा गे ओन्ना गे ख़क्खरओ, मा इज्जत ननोत, पियासे बरओर, ओड़ा, खाखा, जीव, जंतु, तो जरूर ओना ली मोखा ली, एकसन ता भूला भगटा आलर हूँ अंड़सोर, तो जब अम्म दव लेकन रओ, होले जरूर ओनोर। तो ई लेखन ननोत, एमा गे इज्जत नन्ना रई जरूरी, और इन्ना एम बअदत का मला अपने आप नू एम बअदत का मला एम पूजा मना ननादम, और एमा गे आयो चिकी रई, और आर तो पूजा मल नन्नर, तो एन्ने हूँ मल्ला नन्ना, होरमय आयो रई, जे सरना बरअनर, मा बरअनर, आर गे हूँ आयो चिकी रई, एड़ो अम्म रओ जुनता। तो एन तो अपन सुझाव चिआ काला लकिरेन, अमगे गमके गुसा पिता मनके, जैसे चितरंजन भइयो सिंह दव ले इन्ना अगुवाई मंजस के एम्है धर्मन बढ़ाबआ गे। एवंदा सुंदर इन्ना पद्दा नू काला काला, आलरिन ओन जुट नना गे, एवंदा कोशिश नना लिक्कदत। तो भइयो गारिन हूँ बअरेन, कुँड़ुख़ भइरो गारिन हूँ बरना ही कोशिश नने, और दादासी संगे संगे आगे इजआ, और जैसे धर्मन आगे बढ़ाबओत, एम्है धर्मन बछाबओत, तो ई लेखम नन्ते हुए कालके, तो हे सत धर्मे, हे आदि शक्ति, इन्ना एंगन एम अख़ा बल्ला सेवा पूजा ननादम, इन्ना निंग्है गुसन आयो दुख बेद्दा बरदम, सुखे बेद्दा बरदम, इन्ना ख़द्द नू, खर्रा नू, एड़पा नू, बली नू, दव लेकन निरंकाल ननके, इन्ना ताका रूपे काल बरओ आयो, दुसी दुश्मन तइयो नंजर ती मुंजर ती इन्दी ईड़ी धमकोरो इन्द्रिम ननोर अदिन नीन उल्ला माख़ा एरा दियो, एम तंग्है मनो हकदम, निंगन गोहरआ लक्कदम, इन्ना नीनिम एरा लक्की दी सच्चन और झुट्ठन एम्है दिल्ला ता, इन्ना एम्है मइय्याँ हूँ गंदरगी रई आयो, अन्ने गे इन्ना एम एड़ो बैड़ो मनुम ददम, तो नीन नोड़आ आयो, नोड़आ चप्पाय, निरंकाल डहरेन एदआ आयो, निरंकाल डहरेन एदआय, निरंकाल डंडिन तेंगाय, निरंकाल पत्थनन तेंगाय आयो, निंग्है ओमा पाड़ा गे बद्दम, निंग्है बिनती नना गे बद्दम, निंग्है गुना सिखरा गे बद्दम, बअते हुए दव लेकन आयोन गोहरए, और ई लेखा जो डोभा ती नल ता किनारे नू पूजा नन्ते हुए नीन दव लेकन हे सत धर्म आदि शक्ति निंगन एन गोहरआ ती, ओन अक्षर तिकिल चिआ लक्किरेन, ओन अक्षर पूँप चिआ लक्किरेन, और इन्ना निंगन लासो बीसो अंगु तो गोहरआ लेन बअते हुए दव लेकन तो जरूर आयो एमा गे क्षमा नना ली, और इन्ना तो पाप नन्नुम रअदत, फिर भी आयो चाला टोंका नू रई, फिर भी आयो ढकनी चुम्मा नू रई, फिर भी आयो सिरा सिताना नू रई, फिर भी आयो इन्ना बुराई आलर कादर, चाहे दुसी दुश्मन आलर कादर, होरमय गे आयो रई। तो ई लेखा अम्बे नने, एन तो ई लेखा बआ लेन निमा, का डाड़ी ता अम्मन दव लेकन निरंकाल उइये, इज्जत नने, और महान नने, ताकि एम्है निरंकाल अम्मा रओ, और ई लेखा बअते हुए छोटा सा भजन लेके बरआ लक्किरेन, अमगे गे जय धर्मे, जय चाला, जय सरना। सत्तजुग नू भया सदा धर्म रहचा, कलजुग नू भट्टी एड़पा बांचा की रे, कलजुग नू भट्टी एड़पा बांचा। हइगे सच्चई सत्तजुग नू भया सदा धर्म रहचा, कलजुग नू भट्टी एड़पा बांचा, भया कलजुग नू भट्टी एड़पा बारचा। गे नयो अरखी अम्मे योना योना भई झगड़ा माने जाम्बू झरियन बाटाना। अनार भया केड़ा झरियन बाटाना। हइगे सच्चई अरखी झरा योना योना भई झगड़ा मन्नार जाम्बू झरियन बाटाना। अनार भया केड़ा झरियन बाटा मानर। गे नयो अरखी झरा योना योना डुबुरु कुराना मुका खदर गने लड़ैना। अनार भया मुका खदर गने लड़ई मानर। तो ई लेखा इन्ना एम्है समाज सतजुग नू एवंदा सुंदर सादा निरंकाल इन्ना एन बचपन ती बअना बेसे एन हूँ पूजा पाठ नन्दुम बरचन, जे ख़ने एंग्है बेंजा चुंजा मा मंजकी रहचा, कुमार परिया ती इन्ना पूजा पाठ नन्नुम रआ एन, और विश्वास लेके इन्ना नना लेन, एंग्है ख़द्द ख़र्रा इन्ना धर्मेस चाला ही दोवा ती दव लेकन इन्ना निरंकाल नना, तो ये जो एम बअले ने सिरा सीता ता नाली अम्मा नू, अक्कुन तक हूँ उइकी रएन, और इन्ना एन दवाई ही रूपे नू, ओन्टी पौन ते एन चिएन नाड़ी चेंप बरिया भूंगी काली, औंगे विश्वास लेकन ननोन, तो होर हर गुसन चाला आयो इज्जकी रई मा गे, तो ई लेखन विश्वास नन्ते हुए कालोत, तो एन छोटे सा नौ पूजा नन्ते हुए एदआ लेन, तो ई लेखा एन तो बग्गे मा हूँ पूजा नन्ते हुए जे ख़ने एंग्है नहियर नू इटकिरी पद्दन नना लिकम, ख़ने स्लिप एम अक्षर चिआ लिकम, पूंप चिआ लिकम, और सिंदरी हूँ मा रका बाची रई, औंगे सिंदरी मा चिआ लेन, औंगे हे सत धर्मे आदि शक्ति बअते हुए एन चाला आयोन गोहराते हुए एन स्लिप एन पूंप और तीखिल चिते बरचकी रई, औंगे अदिन चिआ लेन। ई चाला धर्मेस बबा एदआ बल्ला निंगन सुबह पूजा पाठ नना लेन आयो इन्ना दव लेकन एरके खोजके इन्ना ख़द्द नू ख़र्रा नू, एंग्है एड़पा नू बलिन इन्ना सच्चाई लेके निंगन पूजा नना लेन, आ लेखा सच्चाई कत्थन इन्ना एरते हुए आगे बढ़ाबआ के मा गे अख़आ बल्ला निंग्है मनवा का इन्ना दूसी दुश्मन हकतन, फिर भी इन्ना गलती सलती माफी ननके इन्ना एमन आगे बढ़ता आयो, इन्ना अख़आ बल्ला पूजा नना दमा, जय धर्मे चाला आयो, जय धर्मे चाला, जय धर्मे। तो इन्ना एंगा गे दव लेकन सुखे ख़क्खराली और एन दव लेकन विश्वास लेकर रअन, औंगे की लेखन नन्ते रअके होरमर गे आयो इज्जकी रई, होरमर गे सुखे चिओ, इन्ना नना नर मा नना नर, होरमर गने एमा गे हिसगा पटगा मल्ला नन्ना, और दव लेकन आगे बढ़ाबओ धर्मन, औंगे गे एन छोटे, जय धर्मे, जय चाला, जय सरना।